ध्वजा हो रामा। निज मल मुकुर सुधारे हो रामा। बरनउँ रघुवर विमल जसु हो। जो दायक फल चारे हो राम। बुद्धिहीन तनु जानिके रामा। सुमरउँ पवन कुमारे हो रामा। बल बुद्धि विद्या देहु हो रामा। हरहु कलेस विकारे हो राम। विघ्न हरन मंगल करन रामा। गौरी पुत्र गणेश हो रामा। प्रथम सुमरन आपको रामा। ब्रह्मा विष्णु महेश हो राम। तो आव न दाई हो, आव न मोर ददा हो, कोई भी शुभ कार्य करे से पहले ना भगवान गजानन स्वामी के वंदना करथे हे राम। तो आवन, उही गजानन स्वामी ला ये सभा में बुलावन कथे राम। बोल गजानन स्वामी की। हे गजानन गौरी के ललना। अरजी हे बारंबार राम। सभा बीच मा पहुँचव देवा। पारत हन गोहार राम। रिद्धि सिद्धि हे तोर संग मा। विघ्न विनाशन हार राम। सफल करो सब काज हमर हो। पार नमन हजारों हजार राम। नमन हजारों हजार राम। हे गौरी के ललना। गौरी के ललना। झूले हे डोलना। झूले हे डोलना। नेवा तो नेवता आज राम। गौरी के ललना डोले हे डोलना, नेवा तो नेवता आज। गौरी के ललना डोले हे डोलना, नेवा तो नेवता आज। गौरी के ललना डोले हे डोलना, नेवा तो नेवता आज। भरे सभा में लाज पार्वती है, पिता है शंकर भोला। हर चरण वंदन तुम्हर करत हन, देवा दे दे मोला। तुम्हर छोड़ कोन हरे बिघन ला, तुम्हर छोड़ कोन हरे बिघन ला। जय हो जय गणराज। सब कुछ दीन्हा आपने, भेंट धरूं क्या ना। सब कुछ दीन्हा आपने, भेंट धरूं क्या ना। नमस्कार की भेंट धरूं, जोड़ूं मैं दोनों हाथ। बोल गजानन स्वामी की, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जगदम्बा, जगतारिणी, माता तोला मनावं। हे जग जननी शीतला मैया, महिमा जस तोरे गावं, महिमा जस तोरे गावं। बोल दुर्गा मैया की। आओ देवी दुर्गा, हमरो दुआरिया मेरा। भगतन मन पारथन गोहारे हो रामा मोर बिगड़ी ला हमरो बना देबे राम। आजा माँ, आजा मैया, ये छोटे छोटे लइका तोर शरण पड़े हन माँ, आके लाज बचा दे माँ, आजा माँ। पूजा नहीं जानव मैया, पाठ नहीं जाने। ओ राम, चरण में ध्यान लगाए हो रामा, चरण में ध्यान लगाए हो राम। हे हो रामा, मूसधारी अंगना लिपाए हो राम। सुंदर रे, अति सुंदर रे, नजर देख जिसका नजारा, शर्मसार हो जाए, कसम पैदा करने वाले की जिंदगी बेड़ा पार हो जाए। ऐ सुंदरी, तुम इस वीरान जगह में अकेली क्या कर रही हो? चलो हमारे साथ चलो, हम तुम्हें अपना पटरानी बनाएंगे, पटरानी। ऐ दुष्ट महिषासुर, तू ब्रह्मा जी से वरदान पाकर इतना अभिमानी हो जाएगा, ये मुझे ज्ञात ना था महिषासुर। मैं तुझे एक बार फिर कहती हूँ महिषासुर, देवताओं पर अत्याचार करना बंद कर दे और मेरी शरण में आ जा, मैं तुझे क्षमा कर दूंगी। क्षमा कथे सियाराम। तू मुझे क्षमा करेगी? जिसके डर से तीनों लोकों में हाहाकार मच जाता है, उस महिषासुर को क्षमा करेगी? ऐ सुंदरी, मैं अभी यहाँ से ले जाऊंगा और अपना पटरानी बनाऊंगा, पटरानी। ऐ दुष्ट महिषासुर, तू ऐसे में नहीं मानेगा तेरा। मैं तेरे लिए मेरी बहन कालिका को बुलाना पड़ेगा। कालिका को कथे सियाराम। आजा बहन कालिके, आजा सियाराम। ये पृथ्वी पर महिषासुर नामक दानव का संहार करने के लिए आजा कथे सियाराम। बुला, बुला, जिसको भी बुलाना है बुला। मैं भी देखता हूँ, मेरे बड़ा बाबा को बुलाता हूँ कथे सियाराम। अउ जाग के जगदम्बा माता काली ला बंदाहूँ राम। अउ जाग के जगदम्बा मैं काली ला बंदाहूँ राम। जाग के जगदम्बा मैं काली ला बंदाहूँ राम। जाग के जगदम्बा मैं काली ला बंदाहूँ राम। काली बंदाहूँ राम, मैं काली बंदाहूँ राम, काली बंदाहूँ राम, मैं काली बंदाहूँ राम। जाग के जगदम्बा मैं काली बंदाहूँ राम, जाग के जगदम्बा मैं काली बंदाहूँ राम। काली वो कंकाली, काली, काली ही न दाई राम, काली वो कंकाली, काली, काली ही न दाई राम, कलर कलर मैया कारी हो राम, कलर कलर मैया कारी हो राम। बड़े बाबा आगे, बड़े बाबा आगे, बड़े बाबा आगे, बड़े बाबा आगे। पाँव परत हों गा बड़े बाबा, पाँव परत हों गा कथे सियाराम। खुशी रहा रे, इहाँ सब बने बने हाबो ना कथे सियाराम। काला बतावों बाबा, ये सिंधौरी गांव में दू झन नारी आहे कथे सियाराम, जेन हमर मन के सर्वनाश करबो कथे सियाराम। का कथे? अभी देखथों नारी मन ला कथे सियाराम। अउ तोला मार के मैं हा गिराहूं रे मैं, ओ दुर्गा आंव राम, मैं ओ काली आंव राम। जय हो मैया। तोला मार के मैं गिराहूं रे मैं, ओ दुर्गा आंव राम, मैं ओ काली आंव राम। वर ला पाके जय माई का, जय माई का। अत्याचारी हो रामा। ऋषि मुनि अउ ज्ञानी मन ला तड़पाए अस भारी हो रामा। तोला भुइयां मा, ए तोला भुइयां मा, तोला भुइयां मा, ए तोला भुइयां मा, तोला भुइयां मा दिया ददा राम रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो निवेदन है सियाराम, सबो से निवेदन है, दोनों हाथ ऊपर उठाइए, चलिए, और ताली बजाते हुए मेरे साथ जयकारा लगाना है सियाराम। दोनों हाथ ऊपर उठाइए, चलो, पिता मन से घलो निवेदन है सियाराम। चलो एक साथ कहना है का, या देवी सर्वभूतेषु दुर्गा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु काली रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। अब कइसे मनावंव रामा, कइसे मनावंव? अब काली भवानी ला कइसे मनावंव राम? कइसे मनावंव राम, कइसे मनावंव? काली भवानी ला कइसे मनावंव? हरिहर जगह के दाई दिया जला के राम, हरिहर जगह के दाई दिया जला के राम, हरिहर जगह के दाई दिया जला के राम। कइसे मनावंव रामा, कइसे मनावंव? काली भवानी ला कइसे मनावंव? कइसे मनावंव रामा, कइसे मनावंव? काली भवानी ला कइसे मनावंव? जग जोत जंवारा रिग बिग सिग बिग राम। जग जोत जंवारा, रिग बिग सिग बिग राम। जग जोत जंवारा, रिग बिग सिग बिग राम। जग जोत जंवारा, रिग बिग सिग बिग राम। जब तोला बलाएंव तैं नहीं आए, कोन देवता ला बुलाए हो राम। तोला बलाएंव तैं नहीं आए, कोन देवता ला बलाए हो राम। जब तोला बलाएंव तैं नहीं आए, कोन देवता ला बलाए हो राम। तोला बलाएंव तैं नहीं आए, कोन देवता ला बलाए हो राम। जग जोत जंवारा, जग जोत जंवारा, जग जोत जंवारा, जग जोत जंवारा। गंगा नहाए ला जाए आदि भवानी राम। सबरी नहाए ला जाए दुर्गा भवानी राम। गंगा नहाए ला जाए आदि भवानी राम। सबरी नहाए ला जाए दुर्गा भवानी राम। आगू आगू चले लंगुरे हो राम। आगू आगू चले लंगुरे, पाछू मा भवानी राम। गंगा नहाए ला जाए आदि भवानी राम। सबरी नहाए ला जाए दुर्गा भवानी राम। गंगा नहाए ला जाए दुर्गा भवानी राम। सबरी नहाए ला जाए आदि भवानी राम। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। भारत माँ के एकलौती दुलौरी बेटी दाई, हमर छत्तीसगढ़। अउ ये छत्तीसगढ़ के पावन कोरा मा बसे आप मन के गाँव, सिंधौरी के अलग। ये सिंधौरी कला के धर्म मंच में बैठे मोर सरना में, ममता में, मोर वात्सल्य में, मोर महतारी मन के चरण कमल में श्री राम। राजा दशरथ के स्वरूप बैठे मोर पिता मन के श्री चरण कमल में श्री राम। राम लक्ष्मण के स्वरूप बैठे मोर बड़े भैया मन के श्री चरण कमल में श्री राम। लव कुश के समान बैठे मोर नान्हे नान्हे संगवारी मन के श्री चरण कमल में श्री राम। अब अपन गुरतुर गुरतुर बोली ले जम्मो श्रोता ला बटोर के रखइया आदरणीय उद्घोषक भैया के श्री चरण कमल में श्री राम। अउ गलती के देखइया, गलती के बतइया, परम श्रद्धेय उच्च सिंहासन में विराजमान आदरणीय गुरुजन मन के श्री चरण कमल में श्री राम। जय दुर्गे रामधुनी झांकी परिवार, भीमर चिकुर, जिला धमतरी, छत्तीसगढ़ के छोटे छोटे लइका डहर ले नमन हे, नमन हे, प्रणाम हे श्री राम। तो आवव दाई, आवव मोर ददा हो, बड़ा सौभाग्य के बात हे। आज पितृपक्ष के पावन पर्व में आज आप मन के गांव में राम नाम के गंगा के सागर ह बोहाय बर आवत हे श्री राम। तो आवव, ई राम नाम के गंगा के सागर में हम छोटे छोटे लइका आपे के बताए, आपे के सुनाए कथा, भक्त गोपी संग के कथा ला आज झांकी के माध्यम से देखाए के प्रयास करबो श्री राम। अउ ये कथा ला देखाए अउ सुनाए में कोनो भी प्रकार से त्रुटि होही, ये अपने कोरा के लइका समझ के क्षमा करहू, क्षमा करहू, क्षमा करहू। ये तो रहिस हमर छोटे से झांकी श्री राम। आप मन ला ले चलथन हमर कथा प्रसंग की ओर, कथे श्री राम। बाबा गोरखनाथ के तीन भक्त रथे दाई। पहला भक्त राजा भरथरी, दूसरा भक्त पूरनमल, तीसरा भक्त गोपी चंद, कथे श्री राम। उही भक्त गोपी चंद के कथा ला दाई आज आप मन के बीच में आज झांकी के माध्यम से देखाए के प्रयास करहूं मैया। अब ये कथा ला देखाए या सुनाए में कोनो भी प्रकार से त्रुटि होही, ये अपने कोरा के लइका समझ के क्षमा करहू, कथे श्री राम। ये कथा ला सिर्फ गोपी चंद के कथा मत समझहू दाई, ये कथा एक माता अउ पिता के कथा हे, कथे श्री राम। ये कथा एक बेटा के कथा हे दाई, जौन बेटा धन संपत्ति से परिपूर्ण होते हुए भी श्री राम आज माता अउ पिता ला घर ले बेघर कर देथे, कथे श्री राम। तो आवन दाई, उही बेटा ला ये कथा के माध्यम से सीख देवन कि माता अउ पिता के प्रति कैसे व्यवहार होना चाहिए, कथे श्री राम। जूनागढ़ के राजा त्रिलोकी चंद दाई, जेकर रानी मैनावती, कथे श्री राम। रानी मैनावती भारी पतिव्रता नारी हे वो, अपन पति के वचन के पालन हमेशा करत आवत हे, कथे श्री राम। आज राजा रानी ला भारी तप तपस्या करे के बाद में दाई, आज राजा रानी ला आज चौथापन में संतान के सुख मिले हे, कथे श्री राम। चौथापन मने जानथो नहीं वो? जानथो ना? चौथापन मने मानव जीवन के आखिरी अवस्था श्री राम। उही आखिरी अवस्था में ओ राजा रानी ला पुत्र के सुख मिले हे, कथे श्री राम। तो आवन, ओ राजा रानी ला ये सभा में स्वागत करन, कथे श्री राम। सीताराम के हो रामा, मेला लगे हे सिया राम के हो राम। सिया राम के हो राम, मेला लगे हे राजा राम के हो राम। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे राजा राम के। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे राजा राम के। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे राजा राम के। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के हो राम, मेला आज राजा रानी ला दाई, आज चौथापन में संतान के सुख मिले। आज राजा रहे तौन आज अपन मंत्री मन ला कथे, सियाराम। हे मंत्री, जाओ, हमारे पुत्र के नामकरण संस्कार के लिए काशी से पंडित महाराज को बुला कर ले आना कथे, सियाराम। और एक मंत्री जाओ सियाराम, पूरे जूनागढ़ नगर वासियों को नामकरण संस्कार में शामिल होने के लिए आमंत्रण कराओ कथे, सियाराम। आज ओतना बात ला सुनथे दाई, आज मंत्री मन रहे तो, जो आज्ञा महाराज, जो आज्ञा महाराज, हम अभी जावत हन सियाराम, आपके आज्ञा के आदेश के बाद अवश्य पूरा करबो कथे, सियाराम। अइसे प्रकार से दाई आज एक झन मंत्री रहे तौन काशी ले पंडित ला बुलाए बर जावत हे, अउ एक झन मंत्री रहे तौन नगर नगर ढिंढोरा पीटत हे कथे, सियाराम। सुनो, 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 जूनागढ़ में हमर महाराज घर आज पुत्र के प्राप्ति ह हो हे। आप सब ला नामकरण संस्कार में शामिल होना है। हो सियाराम। मतलब बाबा मन ला सुनत हो नी गो, छट्ठी चाय पिए के निमंत्रण हे गो। अउ दीदी मन ला काके पिए के कथे सियाराम। अउ एक झन मंत्री रहे दाई, आज पंडित महाराज ला बुला के लावत हे कथे सियाराम। अउ हरि ओम नमः शिवाय हो राम। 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 आज राजा रानी रहे दाई, आज पंडित महाराज के प्रणाम करत हे सियाराम। आज प्रणाम करके आज पंडित महाराज ला आसन ग्रहण करावत हे कथे सियाराम। आज पंडित महाराज ला जइसे ही आसन ग्रहण कराथे मैया, आज अपन पुत्र ला नामकरण संस्कार बर पंडित महाराज ला सौंपत हे कथे सियाराम। आज पुत्र ला पाए दाई पंडित महाराज रहे तौन गदगद होके कथे का, वाह वाह राजा, तोर पुत्र अति गुणवान हे राजा, तोर पुत्र अति गुणशील हे राजा, तोर पुत्र अति विद्वान हे राजा कथे सियाराम। हे राजा, तोर पुत्र बड़े होके न राजा, तुंहर मन के नाम कमाही राजा, तुंहर मन के नाम कमाही कथे सियाराम। हे राजा, तोर पुत्र के नाम न राजा, आज से मोर कुंडली के अनुसार तोर पुत्र के नाम गोपी चंद हे, गोपी चंद कथे सियाराम। अइसे प्रकार से जूनागढ़ में आज नामकरण संस्कार के कार्यक्रम चलत हे दाई। आज गुड्डू के बुआ रहे तौन आज गुड्डू ला पा के कथे का कथे सियाराम। आई, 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 हाय। बड़ सुंदर हे दीदी, राजा के बेटा, टिकटो राजा, ओकर मुंह, ओकर आंखी, ओकर चाल, टिकटो राजा बरोबर हे कथे सियाराम। अउ गुड्डू के बुआ काबर आथे दीदी, जानत हो नहीं वो? गुड्डू के बुआ आहे, काजर अंजाए बा। गुड्डू के बुआ आए, गाजर अंजाए बाबा। अउ का कहत हे सियाराम? चलो, राजा रानी ला बधाई देना हे सियाराम, ताली बजाते हुए बधाई देना हे। अउ कोनो ताली बजात नइ देखहूं ना, तेला मंच में झिकत लान के नचवाहूं सियाराम। देखत हों मैं हा, राजा रानी ला बधाई देना हे। चलो एक साथ। अउ टिक टिका टिक टिका हो, टिका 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 राम। अउ लइका ला खेलाबो हो, सबो माई पीला राम। टिका टिक टिका हो, टिका टिका टिका, लइका ला खेलाबो हो, सबो माई पीला राम। लइका ला खेलाबो दाई, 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 सबो माई पीला राम। टिका टिक टिका हो, टिका टिका टिका। लइका ला खेलाबो हो, सबो माई पीला राम। टिका टिक टिका हो, टिका टिका टिका। लइका ला खेलाबो हो, सबो माई पीला राम। आवन दाई, समय के अभाव रथे सियाराम, तो नामकरण संस्कार के कार्यक्रम ल इही कर संपन्न करथन कथे सियाराम। अब कथा में घलो आगे बढ़े ला लागही कथे सियाराम। आज जूनागढ़ में दाई आज नामकरण संस्कार के कार्यक्रम रहे तौन आज संपन्न होवत हे सियाराम। आज राजा रहे तौन रानी मैनावती ला कथे सियाराम। हे मैनावती, आज हमर सपना पूरा हो गे मैनावती। आज हमर राजपाट ला संभालने वाला आगे मैनावती। आज हमला कोनो प्रकार से चिंता फिकर नइ हे मैनावती कथे सियाराम। हे मैनावती, अब मैं मोर पुत्र के आशीष मांगे बर मैनावती, मैं चारों धाम के यात्रा करे बर जाहूं मैनावती कथे सियाराम। नहीं स्वामी, अब चारों धाम के यात्रा करे बर मत जाव स्वामी। काबर अब चारों धाम के यात्रा करे बर जाहू ना स्वामी, त आप ला सबले पहिली कौरव नगर ला पार करे ला लागही स्वामी कथे सियाराम। अब वो कौरव नगर में तिरिया नारी मन के राज चलथे स्वामी, वहां जो कोई भी जाथे ना स्वामी, वहां से जिंदा वापस नइ आवे कथे सियाराम। हे मैनावती, अरे होनी तो होकर रहेगी, अनहोनी ना हो। जाको राखे साइयां तो मार सके ना कोई कथे सियाराम। हे मैनावती, जेकर रक्षा भगवान करही ना मैनावती, आखिर ओला कोन मार सकही मैनावती? अउ वइसे भी मैं अकेला थोड़ी जावत हूँ मैनावती, मोर साथ में पूरा 9000 सेना मन जावत हे कथे सियाराम। देखो दाई हो, जौन पति अपन पत्नी के बात ला नइ माने ना दाई, वो धारे धार बोहा के जाथे कथे सियाराम। ये बात के प्रमाणीकरण रामायण से देख लो कथे सियाराम। रामायण में बाली ला देख लो, राजा रावण ला देख लो कथे सियाराम। आज मैनावती रहे तौन कथे, तो ठीक है स्वामी, अगर आपकी यही इच्छा है ना स्वामी, तो आप अवश्य चारों धाम के यात्रा करे बर जाओ स्वामी कथे सियाराम। अइसे प्रकार से दाई आज राजा रहे तौन आज 9000 सेना ला लेके चारों धाम के यात्रा करे बर जावत हे कथे सियाराम। अउ वही का समय में राजा ह कहाँ हो रामा, वो तो प्रजा संग में रामा, कइसे जावन लागे राम। हेलो, आइएगा भगवान का आरती में सम्मिलित होने का भगवान की आरती होगी तो आइएगा, अपने स्थान पर खड़े होकर के भगवान की बोल राजा रामचंद्र की जय। आवन सियाराम, राघवेंद्र सरकार के आरती के बाद पुनः आप मन ला कथा प्रसंग में जोड़े के प्रयास करबो कथे सियाराम। हेलो। चलिएगा, भगवान श्री रामचंद्र जी की पावन आरती होनी है। मैं निवेदन करूंगा, यथास्थान समस्त श्रद्धालु खड़े होकर के भगवान की आरती में सम्मिलित होकर के अपने जीवन को कृतार्थ करने का प्रयास करेंगे। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। हेलो, ये सामने जो बच्चे बैठे हैं, आपसे निवेदन, आप खड़े हो जाइए। आप लोग देश के भविष्य हो और इस गांव के अगर आगे चल करके सियान बनोगे तो निवेदन करेंगे, बच्चे भी सम्मिलित होकर के जैसे जैसे जो क्रिया हमारे बुजुर्ग करते हैं, हम निवेदन करेंगे आप भी उन क्रियाओं को देख करके करें। छोटे बच्चे जो बैठे हुए हैं, सभी हाथ जोड़ करके खड़े हो जाएंगे और आरती में सम्मिलित होंगे। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो चाहे फल पाए, दुख बिनसे मन का। स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण कहूँ मैं किसकी। ओ स्वामी शरण कहूँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, तुम बिन और न कोजा, आस कहूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी। ओ स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। ओ स्वामी तुम पालन करता। मैं मूरख कल कामी, मैं मूरख कल कामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। ओ स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलहु दयामय, किस विधि मिलहु दयामय, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे। ओ स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने हाथ उठाओ, द्वार खड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। ओ स्वामी पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे। बोलिए राजा रामचंद्र की जय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि। भवां भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। ॐ अनिरुद्धं बोलो सीताराम भगवान की जय। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, शीतला मैया की, गांव के डीह डोंगर की, संत समाज की, सत्य सनातन धर्म की। चलिए, निवेदन करेंगे समस्त दर्शक दीर्घाओं से, यथास्थान आप विराजमान होने का प्रयास करेंगे। और आइएगा, एक निवेदन करेंगे हमारे उद्घोषक मंच के सारथी, हमारे सहयोगी आदरणीय बड़े भैया विष्णु प्रसाद साहू जी, आप जहाँ कहीं भी होंगे, सुबह से प्रतीक्षा है बड़े भैया आपकी, लेकिन आपके दर्शन हमको नहीं मिल पा रहे हैं। तो हम निवेदन करेंगे आदरणीय विष्णु प्रसाद साहू जी, आप जहाँ कहीं भी होंगे, उद्घोषक मंच पर अपनी उपस्थिति प्रदान करेंगे, विष्णु प्रसाद साहू जी। और आइएगा, एक बार पुनः हम जोड़ने का प्रयास करेंगे। आप और हम लुत्फ उठा रहे हैं पुरखौती परंपरा यूट्यूब चैनल के साथ, आप सीधे लाइव जुड़ रहे हैं हमारे पूरे छत्तीसगढ़ में। एक बार यूट्यूब वाले भाई के लिए भी जोरदार ताली बजा करके आइएगा, उनका भी हम सम्मान करते हैं, जो समस्त छत्तीसगढ़ के दर्शक दीर्घाओं को हमारे पावन मंच सिंघौरी खुर्द की पावन माटी से जोड़ने का प्रयास कर रहे हैं। और आइएगा, हमारे बीच में तमाम संत समाज का जो आगमन है, आइएगा, पुनः हम कथा में प्रवेश करने का प्रयास करेंगे। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। आइए। जय सीताराम, जय रघुनंदन, जय सीताराम। बोल राजा रामचंद्र के जय। हाँ, जानकी पटेल, लावणी गंगा, मोक्ष पटेल कथे सियाराम। भगवान के चरण में एमन सादर 50 रुपया दान करे हे कथे सियाराम। जइसे दान करे भाई, परमात्मा मालिक सदा कल्याण करे कथे सियाराम। आवन दाई, आप मन ला कथा प्रसंग में ले चलथों कथे सियाराम। आज राजा रहे सियाराम, राजा रहे त 9000 सेना ला लेके आज चारों धाम के यात्रा करे बर जावत हे कथे सियाराम। आज चारों धाम के यात्रा करे बर जावत जावत आज ओ राजा अउ प्रजा मन रहे तौन आज कौरव नगर में प्रवेश करत हे कथे सियाराम। अब वो कौरव नगर काय दाई, जिहाँ 16 साल के कन्या से लेकर 80 साल के डोकरी मन घलो कुंवारी रथे कथे सियाराम। ओला कुंवारी के नगर घलो कहे जाथे कथे सियाराम। आज कौरव नगर में आज टोनही परेतिन मन रहे तौन आज सुआ नाचत नाचत आवत रथे कथे सियाराम। अयो, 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 ये बहिनी। सुन ना बहिनी, सुन ना या। चल ना बहिनी, भारी दिन हो गया, हमन सुआ ला नी नाचे हन कथे सियाराम। चल ना बहिनी, आज सिंधौरी गांव के मंच में आज सुआ ला नाच लेतेन कथे सियाराम। सुआ नाचे बर तो नाचबो दीदी, लेकिन हमीच मन सुआ नाचबो त मजा नी आही। ये सिंधौरी गांव में होवत हे ना राम सत्ता, त उहिंचे दीदी मन ला, दू तीन झन ला सुआ नाचे बर बला लेतेन का बहिनी कथे सियाराम। आओ दीदी हो, कोन कोन सुआ नाचहू ते आ जाओ कथे सियाराम। नी आव या, कोनोच नी आव या। ले कोई बात नहीं रे बैरी, हमी मन सुआ ला नाच लेथन कथे सियाराम। त एक झन टोनही का कथे दाई, तरहारी नानी मोर नहनारी नानी हो, मोंगरा ला डाले कुआं पार में हो राम। तरहारी नानी मोर नहनारी नानी हो, मोंगरा ला डाले कुआं पार में हो राम। तुलसी के बिरवा ला चौरा लगा ले दीदी, मोंगरा ला डाले कुआं पार में हो राम। राम। हरे हरे राम हरे राम, मोर सुवना हरे हरे राम हरे राम राम। हरे हरे राम हरे राम, मोर सुवना हरे हरे राम हरे राम राम। आज जइसे ही टोनही मन सुआ नाचत रथे दाई, आज ओ टोनही मन के नजर रहे तौन आज ओ राजा ऊपर पड़त हे कथे सियाराम। अये, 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 महालक्ष्मी, यहाँ देखो ना महालक्ष्मी, माया के नगरी में कोन कोन अब्बड़ अकन मानव आहे कथे सियाराम। माया की नगरी में मानव, अंधेरा कायम रहेगा। माया की नगरी में, अरे ओ मानव, तुम कौन हो और हमारी नगरी में क्यों आए हो मानव? शीघ्र बोल मानव, शीघ्र बोल कथे सियाराम। जूनागढ़ का हूँ मैं राजा, त्रिलोकी चंद्र नाम है। तेरे कौरव नगर को जीतने का मैंने किया कथे सियाराम। अच्छा राजा, तो तू हमारी अंधेरा को मिटाने आया है, हमारे कौरव नगर को जीतने आया है। तुम जैसे कई राजाओं के गला काट कर अपने गला में धारण किया है रे राजा। अगर तोला अपन जान प्यारी है ना, तो यहाँ से लौट जा राजा, नहीं तो जिंदा वापिस नहीं जाबे, जिंदा। सियाराम। छत्री वही जो छत्री धर्म निभाता है, वीर वही जो युद्ध से नहीं घबराता है। आज तुम सबको मार कर तेरे कौरव नगर में जीत हासिल करूंगा, जीत कथे सियाराम। अच्छा राजा, तो तू हमारी अंधेरा को मिटाएगा। अरे ओ राक्षस, जाओ, इस राजा को अपनी अग्नि की ज्वाला से अभी भस्म कर। जाओ राक्षस, जाओ। सियाराम। अइसे प्रकार से दाई आज टोनही रक्षा रहे तौन आज राजा ला मारे बर जावत हे। आज राजा रहे तौन टोनही मन ला कथे सियाराम। अउ मोरे वही गा समय में रामा, राजा रस्सा ला धरथे रामा, राजा रस्सा ला धर के रामा, वो तो पटकन लागे रामा। मोरे कौआ के चरैया मोहा, तोला बंदत हावों रामा। मोरे बंसी के बजैया मोहा, तोला बंदत हावों रामा। मार, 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 मार दे भाई, मार, मार दे, मार दे, ये नहीं बाजे, नहीं बाजे, नहीं बाजे। मार, मार, मार। ये, ये, ये। ये, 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 मार दे, मार दे। आई, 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 आई। बचा, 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 बचा। बचा, महाराज जी, बचा, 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 बचा। बचा, बचा, महाराज जी। आ, आ, आ। ये, ये, बचा, अंधेरा गायब रहेगा कथे सियाराम। माया की नगरी में हमारी रक्षा को मारा है। अरे ओ मटिया चटिया, ये राजा हमार रक्षा ला मारिस ना, तो चलो ये राजा से बदला लेना हे। ये राजा मन ला मंत्र मार के हमन अभी पथरा बनाबो, पथरा कथे सियाराम। चलो रे, ये राजा मन ला घेरो, अउ मोर संगे संग मंत्र ला पढ़ो रे। ये मन ला मंत्र मार के आज पथरा बनाबो, पथरा कथे सियाराम। आज राजा रहे दाई, आज टोनही मन ला मारे बर बान ला तान के मंत्र मारत हे सियाराम। अउ टोनही मन रहे तौन आज राजा अउ प्रजा ला पथरा बनाए बर आज मंत्र मारत हे कथे सियाराम। चलो घेरो। अउ मोर संगे संग मंत्र ला पढ़व रे। ये राजा मन ला पथरा बनावव, पथरा कथे सियाराम। ओम ह्रीं क्लीं चामुंडा। ओम ह्रीं क्लीं। अउ कारी पिवरी के दाई। चौरे निकाले ना। अउ राजा ला पथरा बनाए। ये मानव पथरा बन जाए। ओम ह्रीं क्लीं चामुंडा, ये मानव पथरा बन जाए। मंत्र ला मारे मोरे राजा अउ प्रजा के ऊपर, राजा अउ प्रजा पथरा बन गे हे राम। आज कारी पिवरी के चौर के मंत्र मारिस दाई। आज राजा अउ जम्मो प्रजा मन रहता, आज पथरा लहुट गे कथे सियाराम। लेकिन एक झन प्रजा रहे तउन बाँच गे दाई। वो प्रजा रहे तउन कथे का, हाय दाई, हाय दादा, बाँचेंव दाई, बाँचेंव दादा, कोनो कारी पिवरी के चौर हे एको बीजा मोरो ऊपर पड़ जातिस, त महूँ राजा समे पथरा लहुट जातेंव। फेर ये बात ला रानी कर महल में जाके कोन बतातिस कथे सियाराम। हाय दाई, हाय दादा कहि के मंत्री कहूँ रामा, अउ रानी कर महल में जावत हे राम। माते, तुम कहाँ हो माते? हाँ, तुम कहाँ हो माते? अनर्थ हो गे माते, अनर्थ हो गे माते, अनर्थ हो गे माते, अनर्थ हो गे माते कथे सियाराम। ए मंत्री, का अनर्थ हो गे सियाराम? मोला जल्दी बता ना मंत्री, मोर मन घबरावत हे मंत्री। तैं तो राजा संग में गे रहेस ना मंत्री, फिर अकेला कइसे वापस आ गेस मंत्री? मोला जल्दी बता ना मंत्री कथे सियाराम। माते, मैं काला बतावंव माते, आज कौरव नगर में माते, आज तिरिया नारी मन हमर राजा ला माते, आज कौरव नगर में तिरिया नारी मन हमर राजा ला पत्थर बना दिस माते। ए स्वामी, ये का हो गे स्वामी? ये का हो गे स्वामी? आखिर में बोले रहेंव ना स्वामी कि अब चारों धाम की यात्रा करे बर मत जा स्वामी, लेकिन अब मोर कहना ला नहीं माने स्वामी। आज मोला अनाथ छोड़ के चल दे स्वामी। मैं काकर सहारा में जीहूँ स्वामी? आज न स्वामी, लकड़ी जल कोइला भई, कोइला जल भैरा। मैं अभागन ऐसी जली, न तोला भई न राम। स्वामी। तैं पथरा बन गे राम। मोला छोड़, अकेली तैं पथरा बन गे राम, मोला छोड़, अकेली तैं पथरा बन गे राम। स्वामी, आ गे ना स्वामी, तैं काबर सहारा नइ देस स्वामी? एक बार अपन बेटा ला गोद में नइ खेलाय स्वामी, आज मोला अकेला छोड़ के चल दे स्वामी। आज मैं तोर बिना कइसे जीहूं स्वामी? आ जा ना स्वामी, आ जा ना स्वामी। सात जनम सात वचन के बंधना राम, बीचे मझधार म स्वामी छोड़े तैं हा मोला। स्वामी, आखिर तोर बिना ये दुनिया में मैं कइसे जीहूं स्वामी? आ जा ना स्वामी, आ जा ना स्वामी। भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। आज अइसे तइसे दिन बीतत हे महतारी, आज दिन बीतत बीतत आज 5 बरस बीत गे दाई। आज बेटा गोपी चंद्र हे तौन आज बाढ़त बाढ़त आज 5 बरस के होगे कथे सियाराम। आज बेटा गोपी चंद्र हे तौन 5 बरस के होगे दाई। आज बेटा गोपी चंद्र हे तौन संगी संगवारी मन सन खेलत कूदत आवत हे कथे सियाराम। राम वही गा समय में राम गोपी चंद हा कइसे खेलत कूदत वो तो आवत हावे रामा, सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, राम वही गा समय में वो तो गोपी चंद हा, वो तो आवत हावे रामा, सिया रामा। ताई कथे सियाराम। काकर घर के गड़ौना रे, आज मोर सब्बो कनिहा कुबल ल टोर डरे रे गड़ौना। आज मैं नी बाँचेंव दाई कथे सियाराम। मोला क्षमा करो दाई, मोर से भूल होगे सियाराम, मोला क्षमा करो दाई कथे सियाराम। सरी कनिहा कुबल ल टोर डरे, मोला क्षमा करो दाई, क्षमा करो दाई कथस। ते काकर घर के लइका अस तेला बता, तोर पिताजी के का नाम हे तेला बता, अउ तोर का नाम हे तेला बता, मैं अभी तुंहर घर में जाहूं कथे सियाराम। मोला क्षमा करो दाई, मैं राजा त्रिलोकी चंद के बेटा गोपी चंद हों दाई, मोर से भूल होगे दाई कथे सियाराम। आज बूढ़ी दाई रहे दाई, जइसे ही पिता के नाम ला सुनथे मैया, ओ बूढ़ी दाई ला ओ दिन के बात ह याद आवत हे कथे सियाराम। ओ बूढ़ी दाई ला ओ दिन के बात ह सुरता आवत हे कथे का? अच्छा, त ते उही राजा के लइका अस ना, जउन आज कौरू नगर में पथरा लहुट के पथरा, अरे मोला का मारथस रे लइका, पहिली जाके अपन पिताजी ला उबार के ला, जेन आज कौरव नगर में पथरा लहुट गे, पथरा कथे सियाराम। आज ओतना बात ला सुनथे दाई बेटा गोपीचंद रहे त रोवत रोवत आज मैया कर महल में जा, माते! माँ, ए माँ, तुम कहाँ हो माँ? तुम कहाँ हो माँ? कथे सियाराम। ए गोपी, का बात हे बेटा? ते काबर रोवत हस गोपी? मोला जल्दी बता ना बेटा, तोला कोन मारिस गोपी? अइसे का बात हो गे लाला? कथे सियाराम। माँ, मोर पिताजी कहाँ हे तेला बता ना माँ। मोर पिताजी कहाँ हे तेला बता ना माँ, कथे सियाराम। ए गोपी, आज तोला का होगे बेटा? ते काबर अपन पिताजी ला पूछत हस गोपी? आज तोला का होगे लाला? कथे सियाराम। माँ, ये दुनिया वाला मन ना माँ, मोला ताना देथे माँ। अगर ते आज मोर पिताजी ला नहीं बताबे माँ, त मैं अपन प्राण त्याग दूँ। नहीं बाबू, ए बेटा, मैं तोला कइसे बतावँव लाला, मैं तोला कइसे समझावँव गोपी, अतना जिद मत कर ना लाला, कथे सियाराम। मैं काला बतावँव गोपी, कौरव नगर में बेटा, आज तोर पिताजी ला गोपी, आज कौरव नगर में तोर पिताजी ला तिरिया नारी मन बेटा, आज तिरिया नारी मन तोर पिताजी ला पत्थर बना दिस। नहीं पिताजी, ये का होगे पिताजी? ए माँ, मत रो ना माँ, मैं मोर पिताजी ला लाए बर जाहूँ माँ, मैं मोर पिताजी ला लाए बर। नहीं गोपी, ए बेटा, ते कइसे बात करत हस गा? अइसने जिद करके तोर पिताजी गिस गे बेटा, आज तहूँ मोला छोड़ के जाहूँ कहत हस गोपी, तोर छोड़ ये दुनिया में मोर कोन सहारा हे बेटा? मैं तोला जावन नइ देंव गोपी, मैं तोर बिना मर जाहूँ लाला, कथे सियाराम। माँ, आखिर ये तन भी तो आपेच मन के देन ए ना माँ। अगर मोर पिताजी ला लाए बर माँ, अगर मोर प्राण भी चले जाही माँ, त मोर से बढ़ के भाग्यशाली बेटा कोन होही माँ? जोन एक माता अउ पिता के प्रति काम आवत होही, कथे सियाराम। बेटा, ए गोपी, मैं तोर बिना मर जाहूँ लाला, मैं तोला जावन नइ देंव गोपी, कथे सियाराम। माँ, छतरी के बेटा हरों माँ, छतरी धर्म निभावत हों। आज मैं मोर पिताजी ला लाए बर माँ, आज मैं कौरव नगर जावत हों। तोला कही तोला कइसे जावँव राम, तोला बेटा गोपीचंद 5 बरस की उमर में आज राजमहल ला त्याग देथे दाई। आज बेटा गोपीचंद बैरागी बन गे, आज साधु बन गे, आज राजपाट ला त्याग दिस राम। आज 5 बरस की उमर में पिता के रक्षा खातिर आज घर ला छोड़ के जावत हे दाई। आज बेटा गोपी 5 बरस की उमर में दाई, आज राजमहल ला त्यागत हे सियाराम। आज राजपाट ला त्याग के आज बेटा गोपी बैरागी बन गे सियाराम। आज साधु बन गे कथे सियाराम। आज मैया रहे दाई, आज फूट फूट के रो के कथे, गोविंद, ए बेटा, ते साधु बन गेस बेटा, आज पिता के रक्षा खातिर माँ ला छोड़ के जावत हस लाला। एक बार माँ के कलेजा से लग के देख ना गोविंद, एक बार माँ के हृदय से लग जा ना बेटा। माँ मरही ममता मरही, मर मर जाए शरीर। आशा तृष्णा ना मरही, कह गए दास कबीर। तैं जोगी बन रे। आज जोगी बन गेस गोविंद, आज माँ ला छोड़ के जावत हस लाला। बैरागी बन रे, मोर गोपी चंदा, का खातिर बेटा बैरागी बन राम। ए बेटा, मोला छोड़ के मत जाना गोविंद, मैं तोर बिना मर जाहूँ बेटा। तैं जोगी बन रे, मोर गोपी चंदा। तोला पाए बर मैं हर बेटा मंदिर मंदिर घूमे हो राम। सुनत हस बेटा। तोला पाए बर मैं हर लाला कत्था के फूल चढ़ाए हो राम। बैरागी बन रे मोर गोपी चंदा, का खातिर बेटा बैरागी बन रे राम। आज देखो दाई, आज बेटा गोपी चंद रहे तौन आज 5 बरस के उमर में चला। आज घर ला छोड़ के चल दिस दाई। आज पिता के रक्षा खातिर माता ला छोड़ के चल दिस राम। आज 5 साल के लइका दाई, आज पिता के रक्षा खातिर घर ला छोड़ के निकल गे दाई। आज सुबह के निकले शाम हो गे मैया, आज बेटा रस्ता ला भटक गे, आज बेटा भूखा प्यासा गिरत हपटत जावत हे कथे सियाराम। ये बेटा ला भूख लागत हे दाई, आज बेटा गोपी भूखा प्यासा गिरत हपटत, आज हरदीपुर में चल देथे कथे सियाराम। हरदीपुर में चल देथे सियाराम। आज बेटा गोपी चंद ला सुरता आथे, ई हरदीपुर में मोर बुआ रथे सियाराम। आज मैं मोर बुआ घर जाहूँ, आज खाना ला मांग के अपन भूख ला मिटाहूँ कथे सियाराम। अइसे कहि के बेटा गोपी चंद रहे दाई, आज बुआ घर जाथे, आज बुआ ला आवाज लगाथे कथे सियाराम। बुआ, ए बुआ, दरवाजा ला खोल ना बुआ, मैं तोर भतीजा गोपी चंद हों बुआ, ये भतीजा ला खाना दे दे ना बुआ कथे सियाराम। आई, ये तो मोर भतीजा गोपी चंद के आवाज असन लागथे। मैं आवत हूँ गोपी, ते कहाँ हस बेटा? मैं आवत हूँ गोपी कथे सियाराम। जइसे ही दरवाजा ला खोल के देखे दाई, ओ बुआ ला आज बेटा गोपी चंद नजर नइ आवे कथे सियाराम। ओ बुआ ला गोपी चंद नजर नइ आए दाई, काबर? काबर बेटा गोपी चंद तो गोपी चंद नइ रहि गे ना सियाराम। वो तो एक बैरागी बन गे दाई, वो तो एक साधु बन के एक भिखारी के रूप दिखत हे कथे सियाराम। आज गोपी चंद ला पहचान नइ पावत हे कथे सियाराम। ए दीदी, मोला पहचान ना दीदी, मैं तो तोर घर बेटा गोपी चंद हों दीदी। ये भतीजा ला भूख लागत हे दीदी, ये भतीजा ला खाना दे देना दीदी कथे सियाराम। काकर घर के भिखारी, काकर घर के भिखमंगा, आज मोर महल में आके, मोर महल में आके, मोर गोपीचंद को, निकल जा मोर घर ले, नहीं ते तोला अभी मार मार के घर ले बाहर निकालहूं रे चंडाल कथे सियाराम। नहीं दीदी, मैं तो तोर भतीजा गोपीचंद हों दीदी, मोला पहचान ना दीदी कथे सियाराम। ते अइसे में नी मानस रे चंडाल, आज तोला मार मार के, कोड़ा में मार मार के घर ले बाहर निकालहूं ना, तब तोला समझ में आही कथे सियाराम। आज बुआ रहे दाई, आज कोड़ा ला धरथे बेटा गोपीचंद के ऊपर, कोड़ा कोड़ा बरसाथे, मोर गोपीचंद, निकल मोर घर ले बाहर। आज मोर गोपीचंद बता, मोर गोपीचंद तो राजा के बेटा, ये काकर के भिखारी। आज मोर गोपीचंद बता, मोर घर ले निकल जा, नहीं तो तोला अभी मार मार के घर ले बाहर निकालहूं रे चंडाल, निकल जा। नहीं, नहीं। झन मारना मोला दीदी, गोपीचंद मैं हरों गा राम। झन मारना मोला दीदी, गोपीचंद मैं हरों गा राम। खाना खिला देना दीदी, भूख मोला लागत राम। ये भतीजा बोला दिमाग में दीदी, अजय बेटा इधर से भीख मांगा दीदी, अजय बेटा ला खाना दे देना दीदी। आज देखो दाई, आज बेटा गोपीचंद कोड़ा में मार मार के, कोड़ा में मार मार के घर ले बाहर निकाल के भैया। आज बेटा गोपीचंद खाना पानी बर तरस गे सियाराम। आज बेटा गोपीचंद खाना पानी बर तरस गे। आज बेटा ला कोई खाना दे दो माँ, आज बेटा ला कोई पानी दे दो माँ। आज बेटा तोर मन से भीख मांगत हे दाई, आज बेटा ला कोई खाना दे दो माँ। आज बेटा तोर मन से भीख मांगत हे दाई, आज बेटा ला कोई खाना दे दो माँ। आज बेटा ला कोई खाना दे दो माँ, आज बेटा ला कोई पानी दे दो माँ। आज बेटा तुंहर मन से भीख मांगत हे कथे सियाराम। मांगत हंव दाई मैं हा भीख मया के राम। मांगत हंव दाई मैं हा भीख मया के राम। आज बेटा ला कोई भीख दे दो माँ, आज बेटा तोर मन से भीख मांगत हे दाई, आज बेटा ला कोई खाना दे दो माँ, आज बेटा ला कोई पानी दे दो माँ। दया मया के चीज बड़े संगी, दया मया के चीज बड़े संगी, मीठा बोली बोल के राम। आज बेटा ला कोई खाना दे दो माँ। मांगत हंव दाई मैं हा भीख मया के राम। मांगत हंव दाई मैं हा भीख मया के राम। संगी संगवारी मन ला आखिरी जोहार। संगी संगवारी मन ला आखिरी जोहार। कब उड़ जाही परवना। आंसू के धार राम, बोहाय आँखी ले तोहर आंसू के धार राम। ले जाहू कांध में बोहके नदिया कछार राम। दया मया के चीज कोन संगी, दया मया के चीज कोन संगी, मीठे बोली बोल के राम। आज बेटा गोपी चंद्र हे दाई, आज भीख मांगत मांगत आज कौरु नगर में चल देथे सियाराम। आज कौरु नगर में चल देथे। आज टोनही परेतिन मन रहे तउन आज झूपत बरत आवत रथे कथे सियाराम। आज टोनही परेतिन मन झूपत झूपत आवत हे दाई। आज कौरु नगर में बरत झूपत आवत हे कथे सियाराम। ये बहिनी, एक झन बहिनी कदे करही या। बड़ दिन होगे, वहू बिचारी भेंट नइ होय रे बहिनी। अई वहा दावत या। ले आ बहिनी, ले धीरे धीरे आ। इसन कंडीशन के रेंगई ल हमन जानथन कथे सियाराम। ले आ बहिनी, ले आ कथे सियाराम। यह देख ना दीदी, माया की नगरी में नानचुन लइका आहे रे बहिनी कथे सियाराम। बइला बनाबो अउ सिंधौरी गांव के खेत मन ला जोत जोत के पइसा कमाबो या कथे सियाराम। बने कहत हस बहिनी, ए लइका ल बइला बनाए बर बनाबो, फेर मंतर ला कोन मारही कथे सियाराम। ये दे बहिनी मारही ना, ले चल, चल बहिनी, मंतर ला मार, अउ बने भोकेंडा वाला बइला बना, अउ बने काम बूता करे तिसने वाला बइला बना कथे सियाराम। हाँ, ले चल, मंतर ला मार बहिनी जल्दी कथे सियाराम। ले खुदे रहो दीदी, मैं अभी ए लइका ला बइला बनावत हों कथे सियाराम। ओम ह्रीं क्लीं चामुंडा। बोइर पेड़ म रथों रे। ओम ह्रीं क्लीं चामुंडा। ये लइका बइला बन जाए, ये लइका बइला बन जाए। ये दे बहिनी, मस्त वाला बइला बन गे। तोर कोड़ा ला लान नया, एला अभी मारबो कथे सियाराम। सुनत हस बहिनी, बन गे रे बइला, बन गे राम, बन गे रे बइला, बन गे राम। गा ले, गा ले सिया राम, भज ले, भज ले ए राजा राम। गा ले, गा ले सिया राम, भज ले, भज ले ए राजा राम। गा ले सिया राम, भज ले भज ले राजा राम, गा ले गा ले सिया राम, भज ले भज ले राजा राम, गा ले गा ले सिया राम, भज ले भज ले राजा राम। मैं नइ बाँचेंव दई। इहाँ का मंतर ला मारे रे बइरी? तोर बइला हा काम बूता करे बर भारी कोढ़िया हे। अउ फटाफट, फटाफट लटारा मारे के लाथे रे बइरी। ये बहिनी सुन ना या, ओ दे कर बर पेड़ हे नी, देखे तो नहीं या? काली छुपत रहेन उही बर पेड़ में रे बइरी। उही बर पेड़ के खोलखा में एक ठन झंडू बाम ला लुका हों दीदी। एक कन ओ बाम ला लाके मोर कनिहा सार देते का कथे सियाराम। भारी जोर से मारिस बहिनी। यहाँ का मंतर मारे हे बइला, काम बूता करे बर बिल्कुल कोढ़िया हे कथे सियाराम। सुनत हस रे बइरी, तोरे बइला हे मारखंडा, मारीच देथे राम। ओ, मारीच देथे राम। आ, मारीच देथे राम। सुनत हस या? तोरे बइला हे मारखंडा, मारीच दिही राम। ओ, मारीच दिही राम। आ, मारीच दिही राम। वही का समय में बइला का ओ, भागन लागे राम, आ, भागन लागे राम। आज टोनही मर रहे दाई, आज बेटा गोपी चंद ला कौरव नगर में बइला बना दिस राम, लेकिन माँ के ममता जरूर समझ गे कथे सियाराम। आज माँ के ममता समझ जथे दाई, जरूर मोर बेटा संकट में हे कहिके। आज मैया रहे तन बाबा गोरखनाथ के चरण में जाके रोवत हे कथे सियाराम। हे बाबा, हे गुरु बाबा, मोर बेटा कौरव नगर ले बचा के ला ले ना बाबा। मैं सपना में देखे हों बाबा, मोर बेटा ला कभू बइला बनावत हे बाबा, त कभू गदहा बनावत हे बाबा, त कभू मिट्ठू तोता मैना बनावत हे बाबा कथे सियाराम। बेटी, ते चिंता झन कर मैनावती, मैं अभी कौरव नगर जाहूं बेटी, तोर बेटा ला जरूर वापस लाहूं बेटी कथे सियाराम। अइसे प्रकार से दाई, आज बाबा गोरखनाथ रहे त जइसे ही कौरव नगर जाथे सियाराम, कौरव नगर जाए के बाद में बइला के पीठ में जइसे ही हाथ ला रखथे दाई, आज मानव रूप में आ जाथे कथे सियाराम। ओम गुरुदेवाय नमः, ओम गुरुदेवाय नमः, ओम गुरुदेवाय नमः कथे सियाराम। हे बेटा गोपी चंद, चल बेटा, चल गोपी, तोर बिना तोर माँ के रो रो के बुरा हाल हे बेटा, तोला तोर माँ बुलावत हे गोपी कथे सियाराम। नहीं बाबा, मैं कौरव नगर ले मोर पिताजी के बगैर वापस नइ जांव बाबा, ये कौरव नगर ले वापस नइ जांव बाबा कथे सियाराम। हे गोपी चंद, ते जिद झन कर बेटा, ये माया के नगरी हे गोपी, यहाँ विद्या जाल चलथे बेटा, ते कहाँ छोटे से बालक गोपी, ये कौरव नगर ला कहाँ जीत पाबे बेटा कथे सियाराम। नहीं बाबा, मैं भले मोर प्राण चले जाए बाबा, लेकिन ये कौरव नगर ले मोर पिताजी के बगैर वापस नइ जांव बाबा कथे सियाराम। हे बेटा, मैं तोर पिता के भक्ति ला देखथों सियाराम, छोटे सी उमर में आज माता पिता के प्रति अतना प्रेम हे बेटा, तो चल मैं तोर साथ देवत हों बेटा, एकर बर तोला विद्या सीखे ला लागही गोपी, चल मैं तोला विद्या मंत्र ला सिखाहूं कथे सियाराम। आज बाबा गोरखनाथ रहे दाई, बेटा गोपीचंद ला लगातार 10 वर्ष तक ले विद्या ग्रहण करावत हे कथे सियाराम। अउ सुन संगवारी काला सुनावंव गोपीचंद के मैं हर बात, पिता के रक्षा करे बर रामा, पिता के रक्षा करे बर आज विद्या ला तो सिखाथे रामा। सुन संगवारी काला सुनावंव गोपीचंद के मैं हर बात, पिता के रक्षा करे बर रामा, पिता के रक्षा करे बर आज विद्या ला तो सिखाथे रामा। विद्या ला तो सिखाथे रामा, गुरु बाबा करिए बिनियाज, वही समय के बेरा में रामा, वही समय के बेरा में आज कौरव नगर में बढ़ाथे रामा। राम हो रामा, राम हो रामा। आज बेटा गोपीचंद रहे दाई, आज विद्या ग्रहण करथे सियाराम, आज कौरव नगर में आज आगे बढ़त हे कथे सियाराम। आज टोनही परेतिन मन रहे तौन आज झूपत बरत आवत रथे कथे सियाराम। आज कौरव नगर में टोनही मन रहे दाई, आज झूपत नाचत आवत हे कथे सियाराम। ये बहिनी, एक झन बहिनी कइसे लेट कर दिस आए में कथे सियाराम। आई, वहाँ दावत या। आगे हो गे, हो गे, हो गे, हो गे, हो। का होइस रे बहिनी? फटाका घलो नी फूटिस का कथे सियाराम। का हरे दीदी? आई, नोनी, बने चुक चुक ले तोरे जसन हे कथे सियाराम। टोनही बेटी टोनही ए दाई, नानचिन के उमर में आँखी ह बरत हे कथे सियाराम। नोनी हो हिया, बने हिया, अब हमन मौसी बन गेन ना बहिनी कथे सियाराम। तहन सिधौरी गांव के रामायण ला लगाबो ना दीदी, सट्ठी मन। तहन नोनी मौसी आहे कइसन, टिक टिका टिक टिका, टिका टिका टिका, टिक टिका टिक टिका, टिका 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 कहिके नाचबो ना दीदी कथे सियाराम। ऐ टारो बहिनी तुंहर गोठ ला या, यह देख ना महारक्षी, माया के नगरी में नानचुन लइका असन में पक्का पक्का चुंदी वाला बाबा घलो आइया कथे सियाराम। माया की नगरी में अंधेरा कायम रहेगा। अरे ओ बालक, तुम कौन हो? शीघ्र बता बालक, शीघ्र बता कथे सियाराम। जूनागढ़ का त्रिलोकी चंद का हूँ मैं बेटा, और तेरे कौरव नगर से अपने पिताजी को लेने आया हूँ कथे सियाराम। अच्छा लइका, त तें उही राजा के बेटा, जउन ह आज कौरव नगर में पथरा लहुट के पथरा। अगर तोला अपन जान प्यारी हे ना लइका, तो यहाँ से लौट जा, नहीं तो तहूँ अपन पिताजी की तरह पत्थर बना जाबे, पत्थर कथे सियाराम। वो कायर कभी ना होगा जो छतरी का लाल। देख मेरी आंखों में बस तेरा काल कथे सियाराम। अरे ओ हरी भरी, ये लइका छोटे मुंह अउ बड़ी बात करथे। ये लइका के कर देव काम तमाम कथे सियाराम। आज बेटा गोपीचंद रहे दाई, बाबा गोरखनाथ के कृपा से आज टोनही मन ला मारे बर जावत हे कथे सियाराम। अउ रामा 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 रामा, अउ गोपी ह राम टोनही ला राम, कइसे पटकन लागे राम, कइसे पटकन लागे राम, कइसे पटकन लागे राम। बचाओ, बचाओ, बचाओ महाराज जी। अंधेरा कायम रहेगा, अंधेरा कायम रहेगा। आई, एला का होगे रे बहिनी? अभी तो बने बने बाटी खेलत रहेन गा या। आई, ये कइसे होगे या? देख ना बहिनी, एकर सांस चलत हे, नइ चलत हे या। मोर मन घबरावत हे बहिनी, बता ना या। बने हे नइये, जल्दी बता ना। आई, ये तो मर गे बहिनी। आई, ते कइसे मर गे बहिनी? आई, ते कइसे मर गे सिया? संगे संग नहाय जान बहिनी, संगे संग बाटी खेलन या। अउ आधा रात होय तहन फ्री फायर घलोक चालू कर देत रहेन रे बहिनी। आज सिंधौरी गांव के आयोजक समिति वाला भैया मन केहे रिहिस या, खाली रहू त हमरो गांव झूम दूहू कहिके रे बहिनी। आज बने ढंग के भंडारा के माहौल नइ देखे दीदी। आज ते कइसे मर गे बहिनी? अरे उठ ना बहिनी, उठ ना या कथे सियाराम। बंद करो ये रोना धोना, शुरू करो अब जादू टोना। चलो एला जियाबो, जगाबो। चलो मोर संगे संग मंत्र ला पढ़व रे। ओम ह्रीं क्लीं चामुंडा। चमगेदरी के आँखी लावा, भोभवक लावा बाज। चमगेदरी के आँखी लावा, भोभवक लावा बाज। मरे भैंसा के बाल लाने, परेतिन के लाने जान। मरे भैंसा के बाल लाने, परेतिन के लाने जान। जाग जा या जाग जा, जाग जा या जाग जा, जाग जा या जाग जा, जाग गे, जाग गे, जाग गे। आई, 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 बहिनी। एला एके झन नइ मार सकन बहिनी, एला सबो झन दबोच के मारबो, तभे सकबो कथे सियाराम। ए लइका अब्बड़ ताकत वाला हे या, मोला पटक पटक के मारिस रे बहिनी। एक कन मोट्ठी असन रेहेंव ते पूरा सुक्खा हो गेंव कथे सियाराम। एला सबो झन मिल के मारबो बहिनी कथे सियाराम। चलो बहिनी, एला घेरबो अउ घेरे के बाद में सबो झन नीचे डहन दबाबो। तब कहीं जाके लइका ह मरही कथे सियाराम। अउ रामा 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 रामा, रामा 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 रामा, रामा भजो सिया राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा भजो, रामा भजो, रामा भजो, रामा भजो सिया राम। चल बहिनी, दबा दे, चल दबा दे, दबा दे, दबा दे। बचा, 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 महाराज। आई, ए लइका दूनों झन बहिनी मन ला मार डरिस या। ए लइका पक्का महूँ ल मार डरही दीदी। तेकर ले भागों इहाँ ले। तुंहरे मन के बीच में बइठ के लुका जांव का या कथे सियाराम। नहीं, बहुत चोर देख डारही या। तेकर ले इहाँ पूरा भागे जाना उचित हे कथे सियाराम। भागो, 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 भागो। ये, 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 भागो, भागो, भागो। ये नहीं, तो मैं हा बच गेंव रे भाई। मोर मारी छोला गे कथे सियाराम। यह तो बड़ जन पथरा ए बहिनी कथे सियाराम। अब इही पथरा में चपक के मारहूं रे लइका। अब बच के देखाबे कथे सियाराम। लेकिन पथरा ल मैं एके झन नी उठा सकों बहिनी, ये अबड़ गरू हे। तें सिंधौरी के एको झन दीदी ल बोहाय बर बलाहूं कथे सियाराम। अई कोन ला कहां? बने ताकत वाली दीदी, हाँ, वहा दे दिखिस मोला। ये बहिनी, भाई, मुड़ी निहारत हे, तुही चला त कहात रे बहिनी। एक कन आ दीदी, ये पथरा ल उठा के बोहा देते कथे सियाराम। नी आत या? ले कोई बात नहीं। काबर? काबर नी आत तेला बता नी आ। अई, ते टोनही हस कथे मोला या, ले देखे, मैं टोनही हों या, ओ मोला टोनही धराथे ले देखे, रा रे बहिनी, ये पथरा ल मंतर मार के मोला उठान दे। ओकर बाद रात कन जइसे ही 12 बजही, उही पथरा म सबले पहिली तुहीच ला चपकहूं कथे सियाराम। अब ये पथरा ल उठाय बर मोला मंतर मारे ला लागही कथे सियाराम। उठ जा पथरा, मान जाबे देवता। ये पथरा ल उठाय बर मोला मंतर मारना हे कथे सियाराम। ओम ह्रीं क्लीं चामुंडा, आली काली चापा पाली। नांगिन डांस में मारहूं मंतर ला, त पथरा बिल्कुल हल्का हो जाही कथे सियाराम। ओम आली काली चापा पाली, लगे जल्दी सलसला, लगे जल्दी सलसला पानी, अटर मटर धुर्रा भये, तेलिन घर के सुक्खा खानी, बइठ जथों चकरा के, खड़े होथों फसकरा के। जय दाई झगड़ी मैया, जय गुरु गोबर बाबा। बोइर पेड़ म रथों रे लइका, अउ चमगेदरी के दूध पीथों रे। अब देख मोर पावर ला। जय माता चमगेदरी दाई, ये पथरा अभी उठ के बताही कथे सियाराम। ये, ये, ये। सबले पहिली ओदे दीदी ल मारहूं, जे मोला पथरा ल नी छोड़ही कथे सियाराम। अब बच के दिखाबे रे लइका, ये, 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 ये। ओम श्री गुरुदेवाय नमः, ओम श्री गुरुदेवाय नमः, ओम श्री गुरुदेवाय नमः। ये, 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 ये। सबो छर्री दर्री हो गे कथे सियाराम। माया की नगरी में तुमने हमारी सभी बहनों को मारा रे बच्चा। अब बच के दिखाना, अब बच के दिखाना। अंधेरा कायम रहेगा, अंधेरा कायम रहेगा रे बच्चा। अब मोरे वही का समय में रामा, गोपी टोनही ला मारा रामा, गोपी टोनही ला धर के रामा, वो तो पटकन लागे रामा। अब मोरे गौआ के चरैया मोहा, तोला बंदत हावों रामा। मोरे बच के बचैया मोहा, तोला बंदत हावों रामा। मोरे ये, ये, ये। मोरे ये। मोरे ये, हाँ। बच्चा, बच्चा। बच के दिखाना रे लइका। ये, ये। कायम रहे, का कथे सियाराम। आज बेटा गोपीचंद रहे दाई, आज बाबा गोरखनाथ के कृपा से आज कौरव नगर में टोनही मन ला समाप्त करथे सियाराम। आज अपन पिताजी ला उबारे बर आज कौरव नगर में आगे बढ़त हे कथे सियाराम। आज कौरव नगर में आगे बढ़थे दाई, जहाँ भी जाथे ओमन ला पत्थर ही पत्थर नजर आवत हे कथे सियाराम। आज बाबा गोरखनाथ रहे तन कथे का, हे बेटा गोपीचंद, ये दे पत्थर देख बेटा, जोन धनुष बाण तान के धरे हे ना बेटा, उही तोर पिताजी ए बेटा। अउ ये छोटे छोटे पथरा मन प्रजा ए कथे सियाराम। आज बेटा गोपीचंद रहे दाई, बाबा गोरखनाथ के कृपा से आज अपन पिताजी ला उबारे बर जावत हे कथे सियाराम। ओम श्री गुरुदेवाय नमः। ओम श्री गुरुदेवाय नमः। ओम श्री गुरुदेवाय नमः। हे सियाराम। आज पिताजी ला उबार के कौरव नगर ले ले जाथे दाई। आज इही कर हमर कथा रहे तहन पूरत हवे कथे सियाराम। लेकिन बेटा गोपीचंद आज छोटे से उमर में दाई, आज 5 साल के उमर में बेटा गोपीचंद रहे दाई, आज अपन माता अउ पिता के प्रति अतना व्यवहार हे सियाराम। आज सिंधौरी गांव के श्रोता समाज ला बेटा गोपीचंद शिक्षा देथे कथे का, 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। अरे नवा जनम देथे ता ओला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। अरे सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं आवे दोबारा लहुट के, पावे दोबारा लहुट के। नहीं आवे दोबारा लहुट के, पावे दोबारा लहुट के ना। चलो दाई, आखिरी भजन हे, आप सब ला ताली बजाते हुए हमर मन के विदाई करना हे सियाराम। आखिरी भजन में ताली बजाना हे दाई। अब हमन ला यहाँ से विदा करहू कथे सियाराम। अउ गड़े मेर होथे झिमर टिकुर गाँव, तुमन पूछत आहू राम। जरूर आहू, सादर नेवता हे। माघी पुन्नी में डोंगा पथरदेपुर के मेला, हमरे गांव बल्ले जात हहू। सुरुज में दुकान हे दाई, उही हमर घर हे कथे सियाराम। अब गड़े मेर होथे झिमर टिकुर गाँव, तुमन घूमे ला आहू राम। माघी पुन्नी मा देपुर के मेला, घूमे ला जाबो राम। चलो निवेदन, ताली बजाते हुए विदा करना है सियाराम। कदे मेर होथे ढीमर टिकुर गाँव, जाके आहू राम। कदे मेर होथे ढीमर टिकुर गाँव, जाके आहू राम। माघी पूर्णिमा के पूर्णिमा, घूमे ला जाबो राम। माघी पूर्णिमा के पूर्णिमा, घूमे ला जाबो राम। मोरे जिला धमतरी, ढीमर टिकुर मोरे गाँव हे राम। थाना अर्जुनी मोरे जिला धमतरी, ढीमर टिकुर मोरे गाँव हे राम। स्कूल पारा के रहवइया मैं हँव, नरेंद्र साहू मोरे नाम। स्कूल पारा के रहवइया मैं हँव, नरेंद्र साहू मोरे नाम। बन बगिया के फूल चिरई उड़त आवे राम। बन बगिया के फूल चिरई उड़त आवे राम। माघी पूर्णिमा के पूर्णिमा घूमे ला जाबो राम। माघी पूर्णिमा के पूर्णिमा घूमे ला जाबो राम। होगे जाए के बेरा, भैया मन ला राम, राम, राम। होगे जाए के बेरा, दीदी मन ला सीता राम। बोल रामचंद्र की। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की। इतना ही कहें बड़े भैया, बड़े ही मार्मिक ढंग के साथ जय दुर्गे रामधुनी झांकी परिवार ढीमर टिकुर के पावन संतों को आप सुन रहे थे। बड़े ही पावन मार्मिक कथा प्रसंग के साथ भक्त गोपी चंद की पवित्र कथा को लेकर के, कथा भी कैसी जो अपने मानव जीवन में आज उस संस्कृति को, उस संस्कार को जगाने का प्रयास करती है, जो बच्चा अपने पिता के प्रति जिस भाव के साथ आज जीवन जीने का प्रयास करता है, पुरानी परंपराओं को जगाते हुए कथा को बताने का प्रयास हमारे